सावन में लॉकडाउन लागल बा सावन में लॉकडाउन लागल बा पापा सावन में लॉकडाउन लागल बा। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो मटेश्वर धाम काठो। पापा बुझाला ना हमर परेशानी काहे कहां लेके भेजतानी सावन में लॉकडाउन लागल बा सावन में लॉकडाउन लागल बा पापा हो सावन में लॉकडाउन लागल बा पापा बुझाला ना हमर परेशानी काहे कहां लेके भेजतानी सावन में लॉकडाउन लागल बा सावन में लॉकडाउन लागल बा पापा हो सावन में लॉकडाउन लागल बा सावन में लॉकडाउन लागल बा सावन में लॉकडाउन लागल बा सावन में लॉकडाउन लागल महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो मटेश्वर धाम काठो। फैलल कोरोना के महामारी लॉकडाउन लागल हो बापर शासन के शक्ति और करे परी अनुशासन हो फैलल कोरोना के महामारी लॉकडाउन लागल हो बापर शासन के शक्ति और करे परी अनुशासन हो कैसे मंदिर में जलवा लेके जाई जाके बाबा मटेश्वर के चढ़ाई सावन में लॉकडाउन लागल बा सावन में लॉकडाउन लागल बा पापा हो सावन में लॉकडाउन लागल बा। अखन अपने सब सुन रहल छी शॉर्ट के राजा के आवाज महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो मटेश्वर धाम काठो। कंधा कवरिया है बाबा नगरिया है गंगा जल कैसे लेके आइब हो बाबंद सागर पूरा बजरिया है कपड़ा कैसे लेके आइब हो कंधा कवरिया है बाबा नगरिया है गंगा जल कैसे लेके आइब हो बाबंद सागर पूरा बजरिया कपड़ा कैसे लेके आइब हो कैसे बाबा नगरिया हम जाई बाबा मटेश्वर के जलवा चढ़ाई सावन में लॉकडाउन लागल बा सावन में लॉकडाउन लागल बा पापा हो सावन में लॉकडाउन लागल बा। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो मटेश्वर धाम काठो। फैलल कोरोना के महामारी लॉकडाउन लागल हो कहता के कैसे जाई बाबा नगरी कैसे जाइब बाबा दुआरी हो फैलल कोरोना के महामारी लॉकडाउन लागल हो कहता के कैसे जाई बाबा नगरी बापर शासन लागल हो कैसे बाबा के दुआरी हम जाई कैसे बाबा के जलवा चढ़ाई सावन में लॉकडाउन लागल बा सावन में लॉकडाउन लागल बा पापा हो सावन में